सुखे भञ्जन मारुति नन्दन सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार। ओम श्री हनुमते नमो। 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 ओम
श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो। ओम श्री हनुमते नमो।
ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो।
ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो। ॐ श्री हनुमते नमो।
ॐ श्री हनुमते नमो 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 ॐ श्री हनुमते नमो
ॐ श्री हनुमते नमो। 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 ॐ श्री हनुमते नमो।